हे। हाँ जी। तो अपन किस्मत आजमाना हे भैया। हाँ जी। जाए बर तो पड़हीच हे। हाँ। एती राजा मन सब अपन अपन तैयारी करे स्वयंवर आए के। अच्छा। एक पत्र भेजिस राजा दुर्योधन के पास। हाँ। अउ दूसरा पत्र भेजिस भगवान कन्हैया के कन्हैया के पास। फिर भगवान कन्हैया हाँ। मने मन सोचे ल धर लिस। ये दाई। भगवान कन्हैया तो अंतर्यामी हे। हो। पांडव कहाँ हे ए वक्त में, ओला पता हे। पता हे। फिर भी वो मने मन सोचे। अच्छा। अउ गरुड़ ल अपन तीर में बुला लिस। हाँ जी। गरुड़ ल अपन तीर में बुला के कथे, गरुड़। हाँ। आज पांडव कोन से जगह में? कहाँ हे? कहाँ हे अउ कोन से हाल में हे? हाँ। तेला ते पता करके आके मोला बता। अच्छा। गरुड़ प्रणाम करे भगवान कन्हैया ला। हाँ। उड़त उड़त गरुड़ चले गा भाई।